कैसे मजा आथे तुमन ला शूटिंग देखे ला होता? हाँ। कितना मजा आथे? बहुत मजा आथे। अउ देखे रहो कि नहीं देखे रहो ऐसी शूटिंग? देखे रहे। पहली बार देखा था? हाँ, पहली बार देखा था, लेकिन खाए पिए नहीं देगी। और अमलेश भैया मन से मिले रहो कि नहीं मिले रहो एकर से पहली? नहीं मिले, फर्स्ट टाइम है। बहुत मजा आथे, फुल एंजॉय। अरे वाह। तो संगवारी हो, हमर साथ अभी अमलेश नागेश भैया। तो सबसे पहली भैया ला हमर चैनल में फिर से स्वागत है। सबको ले जय जोहार, प्रणाम। भैया, अभी बताहू कि अभी यहाँ का चलत हवे? संगवारी, यहाँ शूट चलत हवे। फिल्म के नाम हवे गुइयां। अमलेश नागेश भैया से मिले बर और शूटिंग देखे बर बहुत ही भीड़ इकट्ठा होथे, लेकिन यहाँ पे आप मन देख सकते हो कि छोटे छोटे लइका मन हे, वो मन ह स्कूल कॉलेज छोड़ के भैया से मिले बर आए हुए हवे और बहुत ही मस्ती के साथ भैया भी सबके साथ फोटो खिंचाथे। नितेश भैया भी हवे, आर मास्टर भैया भी हवे और बहुत ही इंजॉयमेंट यहाँ पे चलत। तो संगवारी हो, अमलेश भैया के साथ ही देख सकते हो फैन फॉलोइंग कितना जबरदस्त है और सब कोई फोटो वगैरह खिंचाए बर आए हुए हैं। और ये साइड भी देख सकते हो और एक राउंड दिखात हूँ यहाँ के आप मन ल मैं, कुछ इस प्रकार से माहौल है यहाँ। ये साइड गाड़ी वाड़ी मन रखे हुए हवे और लगातार फोटोशूट। एती नितेश भाई भी हवे, अमलेश भैया भी हवे। हाँ। दिखत हो, हाँ, नोनी मन दिखत हे। ऊपर के मन, पीछू डाहन के मन एक कन झांको न वो। हाँ, हाँ। ये देख, कैसे हो गए? ये काकर मोबाइल हरे? निशा को कहाथे। गरम हो गए, निशा को कहाथे, काकर मोबाइल है? तो संगवारी हो, फोटो खिंचवा खिंचवा के नोनी मन के मोबाइल जो है फुल हो चुके हैं, गरम हो चुके हैं। पर ये भैया मन कॉमेडी कर करके सबके साथ फोटो खिंचवात हे। कैसे मजा आथे तुमन ला शूटिंग देखे ला होता? कितना मजा आथे? बहुत मजा आथे। अउ देखे रहो कि नहीं देखे रहो ऐसी शूटिंग? देखे रहे। पहली बार देखा था? हाँ, पहली बार देखा था, लेकिन खाए पिए नहीं देगी। और अमलेश भैया मन से मिले रहो कि नहीं मिले रहो एकर से पहली? नहीं मिले, फर्स्ट टाइम है। बहुत मजा आथे, फुल एंजॉय। अरे वाह, तो आज तो स्कूल है का? आज तो स्कूल है। अच्छा, मतलब स्कूल बंक मार के आ गए हो? आए पिक्चर देखने के, शूटिंग देखने की के? चलो ठीक, बढ़िया। तो संगवारी, ये देख सकते हो, नान नान लइका मन किस प्रकार से आए हुए हवे मूवी शूटिंग देखे बर। तो संगवारी हो, लगातार जो है भैया हा, ये देख सकते हो, फोटो शूट वगैरह चलत हे भैया के। और हमन 2 मिनट गोठ बात करथन, बहुत टाइम हो गए फोटो शूट करत करत देख रहे। और देख सकते हो, नोनी मन घलो ये साइड, इसे होत भैया, ये देख सकते हो, इतनी फैन फॉलोइंग भैया मन के, अमलेश भैया, नितेश भैया, आर आर मास्टर। ये नोनी मन मास्टर भैया ल बड़ देर के पूछत हे, "कहाँ है नींबू चाट ले वाले?" कहि के। लेकिन पता नहीं धर क्या है नहीं, कदे कर चाट के सूत गए, समझ नहीं आत भैया, तो खोजे बर जाओ। तो संगवारी के पास भैया जो है नोनी मन के साथ हंसी मजाक करत रहिस हवे। तपस्या छूट गयो। स्नान के लिए जात बाबा। अलख निरंजन बाबा। अलख निरंजन बाबा माखुर मांगे ने मंजन। मंजन। एक बार फिर से। अलख निरंजन बाबा माखुर मांगे ने मंजन। अमलेश भैया के डायलॉग हरे, जेला मैं चिपका दे हूँ। कैसे जी? बिल्कुल। तो संगवारी हो, भैया साथ में रील शूटिंग चलत हे, वो नोनी मन बड़ देर के रील शूटिंग करे बर बुलावत हवे, और यहू साइड नोनी मन हवे, वो साइड चलते छे रील शूटिंग। एक बार फिर से बहुत झन नितेश भैया के फॉलोअर्स मन आ चुके हवे, देख सकते हो भैया सन गोठ बात करत हवे, पूरा गैंग के साथ आए हुए हैं भैया मन। संगवारी, ये तो रहिस अपन अमलेश नागेश भैया के जो मूवी के शूट चलत हवे, वो लोकेशन सबसे मिलाए के कोशिश करे हूँ। तो संगवारी, कैसे लगे वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरे इंटरेस्टिंग वीडियो में। बेल आइकन ला जरूर दबा लू संगवारी, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुँचे आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।